बाजार बा का बा एमपी में का। जनता की आवाज़ में आप सभी दोस्तों का स्वागत है। आप भी नेहा सिंह राठौर का गाना सुनना चाहते हैं तो हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब जरूर कर दीजिए। तो फिर आइए आप सभी को नेहा सिंह के माध्यम से आप सभी को गाना सुनवाते हैं। अरे भाजपा के नेतवा त झाड़त रुआब बा, भाजपा के नेतवा त झाड़त रुआब बा, आदिवासी के कपार पे करत पेशाब बा का बा एमपी में का बा। अरे एमपी वाले मामा जी के करतूत निराला बा, एमपी वाले मामा जी के करतूत निराला बा। अरे महाकाल अरे पटवारी एजी पेंशन अब व्यापम घोटाला बा का बा एमपी में का बा। अरे भांजा बेरोजगार बा, नौकरी के इंतजार बा, 16 माह से सड़क पे बैठल एमपी के होनहार बा का बा एमपी में का बा। लाडली बहना शिक्षा मांगे मांगे रोजगार बा, लाडली बहना शिक्षा मांगे मांगे रोजगार। बाकी 1000 के कौड़ी बाटत मामा के परिवार बा का बा एमपी में का बा। अरे कर्जा में सरकार बा, बढ़ल भ्रष्टाचार बा, आदिवासी के सिर पे लटकत मामा के तलवार बा का बा एमपी में का बा। अरे एगो मामा कंस रहले, दूसर मामा शकुनी रहले, एगो मामा कंस रहले, दूसर मामा शकुनी रहले, कलयुग में तीसराई मामा के अवतार बा ए मामा का बा एमपी